गणेशोत्सव के आए के पहिली खरोरा म जोर शोर से चलत हे मूर्ति बनाए के तैयारी। प्रदेश म गणेशोत्सव के आए के पहिली ले मूर्ति बनाए के तैयारी शुरू हो गे हे। इही कड़ी म खरोरा म घलो गणेशोत्सव के तैयारी में जुटे मूर्तिकार मन गणेश के प्रतिमा ल अंतिम रूप देवत हें। मूर्तिकार राजू वर्मा ह बताइन कि ए दारी गणेश के मूर्ति में जोन रंग रोगन समेत दूसर सजावट के सामान लगथे, ओकर कीमत बढ़े ले मूर्ति के दाम बाढ़ गे हे। एकर संगे संग गणेश उत्सव समिति के लोगन मन घलो मूर्ति के दाम बढ़े ले परेशानी अनुभव करत हें। रेट वेट सब महंगाई बढ़े के कारण मूर्ति के रेट बढ़ गए हे। डिमांड भी अच्छा है, लेकिन समय के नाम से नहीं बना सकत हन। जेन रेडीमेड बने हे, वही मन ला सब बिके समझ लो। तो का है, अब ऑर्डर अभी आखिरी आखिरी में आथे, तो ये सब लोग कंप्लीट करे बर भी समय चाहिए, तो नया मूर्ति नहीं बना पावत हन ऑर्डर के। जेन बने वही है 40-45 ठो। उनकर कहना रहिस कि मूर्ति बनाए के संगे संग पौराणिक कथा, अलग-अलग पात्र के अनुसार भी गणेश के मूर्ति बनाए के मांग होथे, जेकर अनुसार गणेश के मूर्ति ला अंतिम रूप दिए जाथे। एमे अलग-अलग झांकी और सहयोगी देवी देवता के मूर्ति के मांग घलो बाढ़त रहिथे। उनकर कहना है कि मूर्ति में जोन मिट्टी इस्तेमाल होथे, ओकर संगे संग कारीगर मन के जरूरत के सामान ला सरकार के द्वारा कीमत कम करके मूर्तिकार मन ला मदद करना चाहिए, जेकर से ए उत्सव में अउ उत्साह बाढ़ सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।